गौठान बन गे शराब दुकान, गाय माता के घर अंदर दारू भट्ठी, हर महीना 30,000 रुपया के किराया, पइसा कमाए के लालच म सरकार के नियत डोल गे हे। छत्तीसगढ़ के राजनीति म अभी गौठान के नाम म एक नवा विवाद शुरू हो गे हे। हमर राज्य के पिछला सरकार, मतलब भूपेश बघेल के कांग्रेस सरकार ह आवारा गाय के संरक्षण बर जिहां गौठान के निर्माण कराए रहिस, अब ओही स्थान म अभी के भाजपा सरकार ह दारू भट्ठी खोल दिए हे। बात अइसे हे कि राजनांदगांव म एक बंद पड़े गौठान म सरकारी शराब दुकान खोले हे, जेखर बाद विपक्ष पार्टी, मतलब कांग्रेस ह राज्य के सांय सांय सरकार के गला पकड़ ले हे। कांग्रेस के आरोप हे कि सरकार ह गौ सेवा के जगह राजस्व, मतलब अपन धन के तिजौरी म पइसा बढ़ाए म ध्यान देवत हे। कांग्रेस पार्टी ह ए वीडियो ला पोस्ट कर लिखिस कि गौठान बनी शराब भट्टी, जहां पूर्व की कांग्रेस सरकार ने गांव-गांव में गौठान बनाकर गौ माता की सेवा और संरक्षण किया, वहीं आज भारतीय जनता पार्टी सरकार उन्हीं गौठानों में शराब भट्टी खोल रही है। गौठान ला शराब भट्टी म बदलना सही हे या गलत, आप मन ला का लगथे, कमेंट म जरूर बताहू। छत्तीसगढ़ के हर एक व्यक्ति ला पता हे कि हमर राज्य म लाखों के संख्या म गाय माता सड़क म घूमत बइठत रहिथे। एही मुद्दा ला ध्यान म रख अउ गौ वंश के सुरक्षा बर पिछले कांग्रेस सरकार ह राज्य म 10,000 ले जादा गौठान बनाए के दावा करे रहिस, ताकि सड़क म घूमइया जीव जंतु ला सुरक्षित ठिकाना मिल सके। फेर जब 2023 म सरकार बदलिस, त भाजपा सरकार एला भ्रष्टाचार के जरिया बता गौठान ला बंद करे के फैसला कर दिस। अब हालात ए हे कि एही बंद गौठान मन म सरकार ह शराब दुकान खोले के फैसला करे हे। ए पूरा मामला म एक रोचक बात एहू हे कि जेन जगह म शराब दुकान खोले गे हे, ओ जमीन ग्राम पंचायत के अंदर आथे। जानकारी के अनुसार, ए दारू भट्ठी के संचालन के बदला शराब विभाग ह पंचायत ल हर महीना 30,000 रुपया के किराया देथे। प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष दीपक बैज ह तो इहां तक कहि दिस कि भाजपा सरकार ए गौठान मन म जानबूझ के कमी निकाल बंद कर उहां शराब बेचे के काम करत हे। राजनांदगांव की बात कर रहे हैं, आप बालोद में भी देख ले, प्रदेश के कई ऐसे गोठान हैं जहां सरकार ने शानदार गोठान बनाए, वहां सरकार अब सरकारी दारू बेच रही है। अंदाज लगा सकते हैं कि सरकार की मानसिकता प्रदेश की आम जनता के लिए क्या है। उहें एखर जवाब म राज्य के मंत्री टंकराम वर्मा ह कहिस कि वर्तमान सरकार ह गौ रक्षा अउ विकास के बीच संतुलन बना के काम करत हे। हमर साय सरकार ह ओही स्थान मन म भट्ठी खोले हे, जिहां के जगह खाली या बिना कोनो काम के अनुपयोगी पड़े हवय। मंत्री ह अंत म कहिस कि कांग्रेस के तो कामे हे हर अच्छा काम के विरोध करना। ये उनका आरोप जो है बेबुनियाद है। गौ संरक्षण, गौ संवर्धन के लिए हमारी सरकार जो है काम कर रही है, योजना बना रही है और उन लोग का आरोप प्रत्यारोप तो चलते ही रहता है। हर अच्छे काम पे वो लोग आरोप लगाते हैं। अच्छा काम, विकास काम उन लोगों को नहीं सुहाता है, इसलिए कुछ भी बोलते रहते हैं। ए पूरा मामला के बारे म आप मन के का कहना हे, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर हमर वीडियो अच्छा लगत होही त वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब या फॉलो जरूर कर दिहा मोर भैया दीदी हो, जेखर ले छत्तीसगढ़ म होवइया हर एक घटना के सटीक अउ सही जानकारी तुंहर ए छोटे भाई तुमला दे सके। बहुत जल्द फेर मिलबो एक नवा वीडियो के संग, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।